राज्य सरकार ह महतारी वंदन योजना ल लागू करे के तैयारी शुरू कर दे हे। यही कड़ी म हर जिला में हितग्राही मन के जागरूकता बर कार्यशाला के आयोजन करे जात हे। अइसने कार्यशाला बलौदाबाजार भाटापारा जिला के मुख्यालय में करे गिस। एमा कलेक्टर चंदन कुमार ह महिला बाल विकास विभाग के अधिकारी मन ला निर्देश दिन कि राज्य सरकार के निर्देश के मुताबिक जो भी महिला विवाहित हे और पात्र हे, ओला महतारी वंदन योजना के फायदा जरूर मिलना चाहिए। संगे संग जो महिला विवाहित हे लेकिन ओखर पास विवाह के पंजीयन प्रमाण पत्र नहीं हे, तो फिर ओह अपन घोषणा ही एक शपथ पत्र में दे के विवाह प्रमाण पत्र के पूर्ति कर सकत हे। अइसने जेखर पास खुद के मोबाइल नंबर नहीं हे, ओह राशन कार्ड के फोटोकॉपी ले जमा करके भी योजना के लाभ ले सकत हे। कलेक्टर के कहना रहिस हे कि कोई भी महिला हितग्राही ला योजना से वंचित नहीं करना हे। जहां तक हो सके पात्र महिला उम्मीदवार मन ला योजना के फायदे ले बर खुद ही ओमन के फॉर्म भरे में मदद भी करना हे। कलेक्टर के कहना रहिस हे कि गांव देहात के महिला मन कतको घांव जानकारी नहीं होए के सेती पात्र होए के बाद भी योजना के फायदा नहीं उठा पाए। अइसन महिला मन ला विशेष रूप से मदद करके योजना के लाभ लेके प्रयास करना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।